बोलिए महाकालेश्वर राजा भरथरी महाराज की। पहिली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। पहिली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। दूजे सुमरंव दीदी, ये महेश ला ना, दूजे सुमरंव दीदी, ये महेश ला ना, जेखर सही नइये दानी कोनो वो, दानी कोनो वो, भाई ये दे जी। जेखर सही नइये दानी कोनो वो, दानी कोनो वो, भाई ये दे जी। पांच देव मिल रक्षा करो, मिल रक्षा करो, यही चाहूं वरदान ला। पांच देव मिल रक्षा करो, मिल रक्षा करो, यही चाहूं वरदान ला। महादेव हा वो, ये दे अर्ज करे, महादेव हा वो, ये दे अर्ज करे, जेला सुनो तेकर ध्यान वो, ये दे ध्यान वो, भाई ये दे जी। जेला सुनो तेकर ध्यान वो, ये दे ध्यान वो, भाई ये दे जी। ये दे रागी, सुआ, करमा, रिलो, ददरिया, पंथी ला तो सब सुनथे, फेर लोक गाथा थोड़ा कम सुने में आथे रागी। ओमा भी राजा भरथरी के लोक गाथा बहुत कम सुने में आथे रागी। ओकरेच बर आज ये दे मैं जय जोहार चैनल में अपन भरथरी के प्रस्तुति दे बर आए हों रागी। अउ आज ना मैं हा जो राजा भरथरी जब जनम ले रिहिस ना, तो ओकर नाम राजा भरथरी कइसे पड़े रिहिस, कइसे ओकर दाई ददा ह राजा भरथरी ओकर नाम रखे रिहिस, वो प्रसंग ला आज प्रस्तुत करहूं। अउ अभी भरथरी के शिक्षा में आप सब मन ला बताना चाहत हों कि मैं भरथरी के अंतर्राष्ट्रीय कलाकार परम आदरणीय श्रीमती रेखा जलछत्री जी से लेवत हों, ओकर चरण वंदन करके आज के मैं अपन भरथरी के प्रस्तुति ला आरंभ करत हों। सुरहीन गैया के गोबर ये मंगाई के वो, खुड़ धरे अंगना लिपाई के। सुरहीन गैया के गोबर ये मंगाई के वो, खुड़ धरे अंगना लिपाई के। मोतियन के ना ये दे चौक पुराय, मोतियन के ना ये दे चौक पुराय। ओमा घीव के दिया जलाई के, ये जलाई के भाई ये दे जी। ओमा घीव के दिया जलाई के, ये जलाई के भाई ये दे जी। ये दे रागी, गढ़ उज्जैन कहत लागे, साक्षात महाकालेश्वर के दरबार हे। अउ साक्षात महाकालेश्वर के दरबार गढ़ उज्जैन मा सुग्घर असन रंग महल हे रागी। अउ सुग्घर असन रंग महल मा ना सुग्घर असन लइका जनमिस हे। अउ सुग्घर असन लइका जनमिस हे ना रागी, तो का कहाथे जानथस? गढ़ उज्जैन जग जाहिर हे, जग जाहिर हे वो, जेकर बेटा हवे इंद्रसेन हा। गढ़ उज्जैन जग जाहिर हे, जग जाहिर हे वो, जेकर बेटा हवे इंद्रसेन हा। उहाँ राजा रहिथे चंद्रसेन दीदी, उहाँ राजा रहिथे चंद्रसेन दीदी। उहाँ राजा के महाराजा ए, महाराजा ए, भाई ये दे जी। उहाँ राजा के महाराजा ए, महाराजा ए, भाई ये दे जी। ये दे रागी, लइका ह जनमिस हे, रानी ह राजा से कहत हे, काशी से पंडित बला के लइका के नामकरण ला कर देते। राजा ह रानी के बात ला सुन के नेवता पाती ला लिखत हे, अउ नेवता पाती ला लिख के दीवान ला बुलाइस हे, अउ दीवान से बोलत हे, "हे दीवान, जाके ये नेवता पाती ला काशी के महाराज ला देबे।" अउ ये दे नेवता पाती ला लेके रागी दीवान ह पहुंच गे काशी महाराज के पास। अउ का कहत हे जानथस रागी? एके हाथे पाती देवत हे, पाती देवत हे वो, दूजे म करे सलाम ला। एके हाथे पाती देवत हे, पाती देवत हे वो, दूजे म करे सलाम ला। पाती खोलत हे वो, ये पंडित ह ना, पाती खोलत हे वो, ये पंडित ह ना। ओला देख के होगे तैयार वो, ये तैयार वो भाई गे जी। ओला देख के होगे तैयार वो, तैयार वो भाई दे जी। ये दे रागी महाराज ह कहत हे, 56 गढ़ नगरी उज्जैन के रंग महल से नेवता आइस हे, जाए बर तो लागही ना। नेवता ला पाके महाराज ह पहुंच गे 56 गढ़ नगरी उज्जैन के रंग महल म रागी। अउ ये डहर ये दे रानी ह मस्त सुग्घर असन पानी ले पाँव ला धुलाइस हे, सुग्घर असन आसन ला बिछो के ओमा महाराज ला बिठा दिस रागी। ये दे राजा ह अपन लइका के जनम पाती ला दे हे। महाराज ह खोलत हे अपन वेद पुराण ला अउ संग म जनम पाती ला पढ़त हे रागी। ये दे, आहा, आहा, ये दे रानी, तोर लइका के नाम निकल गे। तोर लइका के नाम निकलिस हे राजा भरथरी, राजा भरथरी। लेकिन, अउ जइसने रानी हर एक शब्द ला सुनिस रागी, वो कहत हे, ये लेकिन किंतु परंतु जो शब्द हे ना, वो ये जग में संसो पैदा करथे। अउ आज ते मोर लइका के जनम पाती ला देख के लेकिन शब्द के इस्तेमाल करे हस। बता मोर लइका के जनम पाती म का लिखा हे? महाराज ह कहत हे, तोर लइका के नाम तो सुग्घर असन राजा भरथरी हे, फेर तोर लइका 12 बरस के उमर म सन्यासी हो जाही। महाराज, तोर हाथ जोड़त हों, तोर पाँव पड़त हों, महाराज, मोर लइका के नाम ला बदल दे। नहीं हो सके, ये 10 मुहर रख और मोर लइका के नाम ला बदल दे। नहीं हो सके, ये 1001 मुहर रख और मोर लइका के नाम ला बदल दे। नहीं हो सके। महाराज ह कहत हे, मोर रानी, मोर महतारी, मोर दाई, मोर बात ला समझ, तोर लइका के नाम ए जग म कोनो नहीं बदल सके। काबर? काबर के ये ब्रह्मा के लिखाए हे, अउ ब्रह्मा के लिखाए ना, ये जग म कोनो नहीं काट सके। अतका ला सुन के रागी रानी ह पहुंच गे तरिया पार के भोला मंदिर म। अब भोला से अर्जी करत हे, का अर्जी करत हे जानथस रागी? हाथ म फूल धर के चढ़ावों दीदी वो, ये भोले बाबा ला वो दीदी शंकर जी ला ना, ये भोले बाबा ला वो दीदी शंकर जी ला ना, ये भोले बाबा ला वो दीदी शंकर जी ला ना, ये भोले बाबा ला वो दीदी शंकर जी ला ना। नरियर दूबी दूज रखेंव पूजा के थारी म, रखेंव पूजा के थारी म भोला, रखेंव पूजा के थारी म। बिगड़ी बना दे भोले, आयों तोर दुआरी म, आयों तोर दुआरी म भोले, आयों तोर दुआरी म। हाथ जोड़ माथ मैं नवावों भोले आ, ये भोले बाबा ला वो दीदी शंकर जी ला ना, ये भोले बाबा ला वो दीदी शंकर जी ला ना। ये दे रागी रानी के अर्जी ला सुन के साक्षात महादेव प्रकट हो गे। अब महादेव प्रकट होइस हे, बोलत हे, बता रानी, तोला का आशीर्वाद दंव, तोर ऊपर का कृपा करंव? ये दे रानी ह कहत हे, महादेव, तोर हाथ जोड़त हों, तोर पाँव पड़त हों महादेव, मोर लइका के नाम हे राजा भरथरी, फेर मोर लइका 12 बरस के उमर म सन्यासी हो जाही महादेव, तोर पाँव पड़त हों, ओकर नाम ला बदल दे। अतका ला सुनिस रागी अउ महादेव मुस्कुराइस अउ कहत हे, येच तो बात हे ना, तोर लइका के नाम ये जग म कोनो नहीं बदल सके। काबर? काबर के ब्रह्मा के लिखाय हे, अउ ब्रह्मा के लिखाय ना ये जग म कोनो नइ काट सके। लोगन मन तोर दूध के दुहाई दिही, तोर लइका के नाम ये जग म अमर हो जाही। अतका ला सुनिस रागी रानी हा, अउ पहुंच गे रंग महल म। अब बोलत हे राजा से, छट्ठी करबो, नामकरण संस्कार के संगे संग म छट्ठी करबो। राजा अतका ला सुन के रागी छप्पनगढ़ नगरी उज्जैन म नेवता ला पठो दिस। अउ नेवता ला पा के छप्पनगढ़ नगरी के मनखे मन सकलावत हे ए दे रागी रंग महल म। अउ घोड़ा वाले मन घोड़ा में, रथ वाले मन रथ में, अउ रेंगइया मन रेंगते रेंगत कहाँ पहुंच गे रागी? छप्पनगढ़ नगरी उज्जैन के रंग महल म रागी। अब पहुंचे हे तो अब कहात हे कि लइका ला खेलाबो, सोहर गीत गाबो अउ ललना ला खेलाबो। अब का कहात हे देख रागी। चलो संगी जाबो जी राजा के भुवना सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना सोहर गीत गाए बर। प्यासा ला जइसे पानी मिले, राजा जी के वही हाल हे। प्यासा ला जइसे पानी मिले, राजा जी के वही हाल हे। चौथापन मा बेटा ला पाके खुशी मा वो बेहाल हे। चौथापन मा बेटा ला पाके खुशी मा वो बेहाल हे। चलो संगी जाबो जी राजा के भुवना सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना सोहर गीत गाए बर। ये दे रागी सोहर गीत गात गात लइका के नामकरण संस्कार ला कर दिस रागी। अउ लइका के नाम रखा गे राजा भरथरी। अउ राजा भरथरी ला साक्षात महादेव के आशीर्वाद प्राप्त हे कि जब तक ये जग रही, राजा भरथरी के नाम अमर रही। ओकरेच बर आज मैं हिमानी वासनिक ये दे जय जोहार के मंच में आके राजा भरथरी के लोक गाथा ला गावत हों रागी। अउ एकरे साथ मैं अपन प्रस्तुति ला यहाँ समाप्त करत हूँ।